पहिले लोग कहत रहलक भोजपुरी में कि रियाज करब त राज करब, लेकिन अब अइसन नियम नइखे। अब नया नियम बाटे कि विवाद करब त राज करब। बिल्कुल आपने मेरे दिल की बात बता दी। उहे लागता जब से विवाद खत्म भेल बा, पावर स्टार और ट्रेंडिंग स्टार दोनों लोग पेंडिंग में बा। काहे कि 1 मिलियन व्यू पुराए में लोग के पसीना छूट जाता। का हो यार, का समाचार। नमस्ते नमस्कार, हम बानी आरएस विद्यार्थी। अभी अपने देख रहल बानी भाषा भोजपुरी। काम में व्यस्तता होखे के कारण कोई भी वीडियो ना आवत रहलक ह। काहे कि हम खुद कंपोजर हई, खुद राइटर हई, खुद सिंगर हई और हमार 2 गो चैनल है, एगो चंपारण म्यूजिक वर्ल्ड है, एगो आरएस विद्यार्थी ऑफिशियल। तो पे लगातार गाना आवता। अभी बोलबम की ऑडियो वीडियो आवता। मनीष भैया पे गाना आइल ह, दोनाली के डिमांड कइले बाड़ा। तो मतलब बहुत सारा गाना आइल ह। तो उमे थोड़ा रिलीज करे के खुद से बाटे, सब चीज़ अपने से देखे के बाद तो थोड़ा व्यस्त हो गए रहनी है। लेकिन अब कोशिश रही कि भाषा भोजपुरी में भी कंटिन्यू वीडियो अपलोड होई, कंटिन्यू वीडियो आई। भोजपुरी में एगो चीज़ देखे के मिलल ह, अगर अपने लोगन महसूस न करनी है, न अनुभव करनी है तो करी, चाहे नहीं कर ले तो अभी वीडियो देख लियो के बाद पता चल जाई। भोजपुरी में जब से विवाद खत्म भेल बा, 1 मिलियन व्यू पुरावे ला पवन सिंह के चाहे खेसारी लाल यादव के पसीना छूट जाता। अभी एगो गाना रिलीज भेल ह, मर्दा गर्दा मिल। खेसारी भैया के एगो गाना रिलीज भेल लगा सारेगामा हमसे, एगो वरदान। मतलब ऊपर एड लगा के 1 दिन में कि 2 दिन में 2 मिलियन व्यू गइल बा। अभियो एड लागल बा। अब हम का कहीं। पहिले लोग कहत रहलक भोजपुरी में कि रियाज करब त राज करब, लेकिन अब अइसन नियम नइखे। अब नया नियम बाटे कि विवाद करब त राज करब। उहे लागता जब से विवाद खत्म भेल बा, पावर स्टार और ट्रेंडिंग स्टार दोनों लोग पेंडिंग में बा। काहे कि 1 मिलियन व्यू पुराए में लोग के पसीना छूट जाता। अगर अनुभव नहीं कैले तो करी, आ नइखे अगर विश्वास हम पे नइखे तो रिसर्च करी, पता चल जाई। हमार भी गाना आइल ऑडियो वीडियो आरएस विद्यार्थी ऑफिशियल पे, चाहे चंपारण म्यूजिक वर्ल्ड पे। बोलबम के गाना, भोजपुरी गाना, यूनिक गाना, ट्यूनिक गाना, हर प्रकार के गाना देवतानी। अच्छा खासा गावे के कोशिश हम भी कर लीला। अगर हमार गाना सुने के चाहता नहीं तो आरएस विद्यार्थी सर्च करी, हमारे गाना भी सुनी और अच्छा लगा था तो हमके भी सपोर्ट करी। और ये पे अब कंटिन्यू वीडियो अपलोड हुई। और यहाँ तक वीडियो देखनी है, कुछ अच्छा लागल है वीडियो में तो लाइक कर दी, वीडियो के तनी शेयर कर दी, और चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर ली। फिर मिला तनी बहुत जल्द अपने सबन से नेक्स्ट वीडियो में। वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।